कायद अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे दो भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है, वो मेरी तकलीफ है। कॾहिं असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर हर, हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई। शहीद जमहूरियत अॻूणी वज़ीर-आज़म शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 ڊسمبر يوم شهادت جي موقعي تي سرخ سلام پيش ڪريون ٿا، جنهن ملڪ خاطر پنهنجي جان جو نذرانو پيش ڪيو ۽ جام شهادت نوش ڪئي. پاران ايڊمنسٽريٽر ٽائون ڪميٽي چيليهار. اسان کان وسري نه سگهندينء، هر ڪنهن کي هر هر، هر ڪنهن کي هر هر 27 ڊسمبر تنهنجي ياد ڏياري پئي.